तोहके का भइल? तो इतना उदास काहे बाड़ू? यार हम तब बोर हो गइल बानी। बोर हो गइल बाड़ू? का भइल? तहरा पे तो पूरा के पूरा स्कूल के लड़कन मरेले, फिर भी बोर हो तड़ू? यार लड़कन तब मरेले, बाकी हम बहुते परेशान हई। माई बाबूजी कहेले ई करा ऊ करा, ऊ मत करा ई मत करा। यार ये हमार जिंदगी बा, जे चाहब ऊ करब। तू ही बतावा का करी हम? पागल, इ त हर लड़की के नसीब में हुएला। तू ये सब छोड़ा। तोहके तो इतना सारा प्रपोजल आवेले ना, उनमें से कोनो एक के साथ में प्यार काहे न कर ले लू? प्यार हुई तब न करब। हम तो आई लव यू ओकरे के कहब जेकरा से प्यार करेनी। तू तो हर केहू के बोल देता डू ना, हर केहू से प्यार करत फिरेलू, तोहार का भइल बतावा? हमार देखा, हम खाली लड़कन के साथ टाइम पास करेनी, ठीक बा? हमार प्यार था अब ई शहर में नहीं रहेले, तो हम बाकी लड़कन के साथ टाइम पास करेनी और ये उनका से अपन खर्चा निकाले होतनी। तू सच्चों में बहुते खराब बाड़ू। ओ गॉड, देखा दुनिया में ना ऐसे ही जिए के पड़ेला। ये सब छोड़ा, हमके ना अभी अपन साइंस के प्रोजेक्ट की तैयारी करे के बाटे। यहाँ तो एगो एग्जाम आ रहल बा और ऊपरा से पता नहीं अजय सर कहाँ बाड़े, स्कूलो नहीं खे आवेले। तो के पता नहीं खे बका, अजय सर के मेहरारू केहू औरी के संगे भाग गईली। का? हाँ, अपन अजय सर के मेहरारू? हाँ, अपन अजय सर के मेहरारू। अच्छा, हम ना उनका से मिले उनके घर जाइब। तू चलबू का? हाँ हाँ चलब ना। त ठीक बा, काली सांझ के चलब जा। गुड इवनिंग सर। गुड इवनिंग। गुड इवनिंग सर। गुड इवनिंग। अरे तू लोग हमारे घर में कैसे? जी रउआ से मिले बदे आइल बनी। बैठी बैठी। औरी सब सही चलता? सर राउर बारे में पता चलल हमनी के, बहुते दुख भइल। औरी सर रउआ स्कूलो ना आत रहला था, हमनी सोचनी कि रउआ से आके मिल ली। ई तो तू लोग के प्रेम बा, औरी जे हो गइल से हो गइल। खैर छोड़ा, तू बतावा स्कूल में सब अच्छा चल रहा बा ना? हाँ सर, सब ठीक चल रहा बा, बस अब जल्दी से जल्दी रउआ आ जाई। राउर बिना क्लास बहुते सुना सुना लग रहल बा। सर रउआ रोत काहे बानी? सर प्लीज ना रोई सर, प्लीज। ई तो बस अब आंसुए ही जिंदगी भर साथ रही। खैर ये सब छोड़ा, तू बतावा पढ़ाई कैसन चल रहा बा अभी? हाँ सर, हमनी के पढ़ाई ठीक ठाक चल रहल बा। रितु, बाबूजी के फोन आ रहल बा, तो का तू टैक्सी से आ जाइबू? हाँ हाँ हम आ जाइब, तू जा। सर हम चलत तनी। बाय सर। बाय। रितु तू टैक्सी से आ जाइए। ध्यान से जाइए। जी सर। बाय रितु। बाय। अच्छा रितु, तू कुछ पिएबू? चाय या कॉफी? ना सर, कुछ नहीं। ओके। सर रउआ इतना दुखी काहे होत बानी? जे होवे के रहल ऊ हो गइल बा, अब जिंदगी तो ना रुकेले ना। सर रउआ इतना स्मार्ट हुआ, हैंडसम बड़ा, और ये अभी जवानो बड़ा। रितु प्लीज ऐसन बात मत करो, हम बस अब ऐसे ही जियल चाहतनी। आई एम सॉरी सर, हमके ना पता रहल कि हमके कोनो हक नहीं बा रउआ के इतना बात बोले के। आई एम सॉरी सर, आई एम सॉरी। अरे रितु ऐसन बात नहीं बा, आई एम सॉरी। हम बस अपना आपके संभालल चाहतनी। रउआ ना संभाली ना सर अपना आपके, हम बानी ना रउआ के संभाले के। का? हाँ सर, हम रउआ से प्यार करेनी। तू पागल हो गइल बाड़ू का? हाँ सर, हम पागल हो गइल बानी रउआ के प्यार में, राउर प्यार में हम पागल हो गइल बानी सर। तू जाने लू तू का बोला ताड़ू? तू अभी छोट चुकी बूची बाड़ू, नादान बाड़ू, ना समझ बाड़ू। ई बात तो सच बा कि हम रउआ से प्यार करेनी, और हम मरते दम तक रउआ से प्यार करत रहब। केहू के औरी ना चाहब हम, औरी रउआ हमरा के काहे ना अपना सकेनी। हम सुंदर बानी, रउआ से प्यार करेनी,
और ये का चाहिए सर रउआ के? तू अभी नाबालिग बाड़ू और जमाना का सोची हमनी के बारे में, तार माई बाबू का सोचे हैं। हम राउर इंतजार करब और कुछ महीना बाद हम तो बालिक होइए जाइब। और रही बात ई समाज के, ता हम परवाह नहीं करेनी केहू के भी, नहीं करेनी हम केहू की परवाह। रितु प्लीज हमार बात के समझा। हमके नहीं समझे के बा, हमके नहीं समझे के, हमके नहीं समझे के बा। रितु बचपना छोड़ा और पढ़ाई में मन लगावा। सर अगर रउआ हमारी जिंदगी में नहीं आइला ना तो हम मर जाए। हम ना रह सकेनी, हम ना रह सकेनी सर राउर बिना। रितु, सर हम प्लीज। बिल्कुल ना रह सकेनी सर, हम रितु। बिल्कुल ना रह सकेनी सर। आई लव यू सर। ये सब ठीक नहीं बा, समझ में नहीं आ रहा बा का? तर रउआ इसे नहीं मन बा सर। हम तो रउआ के अपन बना के ही रहब। इकरा खातिर चाहे हमके कुछ भी करे के पड़ी, रउआ के हमके अपनावे के ही पड़ी सर, अपनावे के ही पड़ी। अरे रितु खुला बा दरवाजा, अंदर आ जाई। गुड मॉर्निंग सर। अरे रितु तू यहाँ, वो भी ई टाइम पे स्कूल ना गईलू? सर हम रउआ से माफी मांगतानी सर। काल जे भी भइल उ ठीक ना भइल। बैठी तो सही। सर यही बदे हम अपना हाथ से रउआ खातिर खाना बना के लौले हई। हमके लागल कि रउआ के घर में केहू ना होई, खाना बनावे वाला यही बदे हम लेके आइल हई। ठीक बा, चला शुक्र बा तू समझ लू तो सही। गुड गर्ल। सर ई खाना ना हम अपने हाथ से बनौले बानी, हम प्लेट में डाल के लाई। हाँ श्योर, उन्हें बा। ओके सर। अरे आ गई लू तू, खाली एक ही प्लेट? सर हम तो अभी घर से आता नहीं, हम तक खा के आयल बानी। तो यही में से तनी सा ले ला। सर बिल्कुल भी भूख नहीं खे। सर सर रउआ खाई ना, देखी ना कैसन बनल बा। अच्छा बहुत टेस्टी बनल बा। थैंक यू सर। सच में बहुत ही अच्छा बा। सर रउआ खाई, हम रउआ बदे पानी लेके आवतानी। अच्छा ठीक बा। सर पानी। आर यू ओके सर? कुछ चक्कर सा आवता। सर हमके लागत है कि रउआ की तबीयत ठीक नहीं खे बा, रउआ के अपन रूम में जाके आराम करे के चाहता। सर चली ना। आई सर। सर रउआ की गर्मी लागत हुई ना, रउआ टी शर्ट उतार दी ना। सर रउआ ठीक ता बानी ना सर? ओफ सर रउआ ई का कर रहल बाड़ा सर? सर ई का कर रहल बाड़ा सर? छोड़ी हमरा के, छोड़ी ना सर हमरा के। ई का कर रहल बाड़ा सर? छोड़ी ना, बचावा सर। हम कहले रहनी ना कि हम रउआ के पाके रहब। रउआ तो हमके कहले रहला कि हम एक ना हो सकेनी। कितना बार कहनी, नहीं ऐसा ना हो सकेला कि तू छोट बाड़ू, बालिक नइखे बाड़ू, ई ऊ। आज तू हमार बहिया में बड़ा। आज देखा रउआ हमार बहिया में बड़ा। रउआ उहे नाबालिग लड़की के बहिया में बड़ा। हम रउआ के पा ले ले हैं। जब रउआ आँख खुलबा ना तब देखिया पिक्चर तभी स्टार्ट हुई।
हाँ प्रिया। तो बतावा का भाई? सर तब रोजे हमार हाँ हाँ बोला ना। प्राइवेट क्लास लिहल करी हैं। वाओ का बात है, यानी तहार प्लान सक्सेसफुल रहल। औरी का तू जाने लो ना कि हम कौन है। हाँ हाँ जाने ली। तारा से बाद में बात करा तनी। हम कहाँ बानी? अरे हमारा कपड़ा। रितु, अरे तू रोवत काहे बड़ू? और तहारी हालत कैसे भइल? सर हम तो रउआ से माफी मांगे आए रहले ना। रउआ ये हमरा संगे का कर देला सर? कल नशा के हालत में रउआ था अपन मेहरारू समझ के रउआ हमार संग जबरदस्ती कैला। नहीं, हम ऐसा कर ही नहीं सकेली, कबो नहीं। तो हम झूठ बोला तानी। फिर और देह में एको कपड़ा नहीं खे। और ये हमार हालत देखा हमार हालत देख के लगा था कि हम झूठ बोला तानी। देखा ये हमार गला के निशान देखा। हमके माफ कही दे तू, मगर हमके समझ में नहीं आ रहा बा हमके नशा भइल कैसे? हमके नशा का के भइल? वो हमके नहीं पता, लेकिन अब हम केहू के मुंह दिखाए के लायक ही ना रहली। रितु प्लीज ये बात केहू के बताइए ना, वरना हमारी इज्जत मिट्टी में मिल जाई। और ये हमारी इज्जत के का? हाँ रउआ तो लूट ली ना हमारी इज्जत, कहीं के ना छोड़ना हमके। अब रउआ के ही हमके अपनावे के पड़ी। नहीं रितु, हम तो के नहीं अपना सकेनी। काहे ना अपना सकेला हमके? हाँ काहे ना अपना सकेला हमके? ठीक बा ना अपनावा हमके। हम दुनिया में सबके जाके बोल देब कि रउआ कैसे अपन घर में हमके बुला के हमरा साथ का कैला। नहीं प्लीज रितु, ऐसा नहीं करा। ठीक बा, हम तो के अपनाइब और हम तो से ब्याह भी करब। बस सच? हाँ सच। बस ये बात तू केहू के ना बताइए। You are so sweet. I love you. Oh my dear sir. आखिर रउआ के लाख मना करे के बाद भी रउआ के हमके अपनावे के ही पड़ल, और ऊ भी पूरा समाज के सामने।